इसे क्यों कर रही है मेरे साथ? भाई कभी आ जाए, कभी चली जावे, एक महीना रहवे फिर भाग जाए। ऐसे ऐसे करे है जी, रोला हो जाए, दारू पी के ना रोला करे है। ये ऐसी कोई बात नहीं है जी, सिर्फ बात ये है, ये प्यार मोहब्बत की बात ऐसी हो है जी। दर्जा तो देना चाहिए था बड़ी भाभी को माँ का, हाँ। लेकिन उसने उसको बना दिया ब्याह का। भाई फिलहाल कलयुग के अगर भाई की बात करां तो भाई वो भाई का साथ देने की बजाय उसका घर नै बर्बाद कर दे। अगर हम रामायण काल की बात करां तो लक्ष्मण ने भी अपनी सीता माता को बचाने के लिए राम भाई का इतना साथ दिया था कि उसने लंका में जाके युद्ध में, अर भाई तीर भी खाए, अर मतलब सबने बेरा है भाई। लेकिन ईब कलयुग की अगर भाई की बात करां, यानी छोटा भाई की अगर बात करां, वो भी सगा एक माँ का जाया, तो आज जोशी गाम में भाई अमर, के नाम है अपना? अमरजीत है जी। अमरजीत, अमरजीत का भाई ने उसे का घर पे डाका डाल दिया। फिलहाल इसकी पत्नी, जो इसका कहना है कि भाई मेरी पत्नी कई दिन तक गुमशुदा है, मतलब वो घर ने छोड़ के चली गई और बच्चे ने भी साथ लेगी। तो अमरजीत भाई, कुकर मामला है यो, कितने दिन उसने जाए होगे? इन्हें जी एक हफ्ता सारा हो लिया जाए इन्हें जी। ठीक है। तो ये ऐसे ही कर रही है जी, पहले भी आयो थी, आ चली जाओ थी, मखा चल कोई नहीं, बच्चे मेरे पास ही थे पहले। तो मन्ने के पता था जी या नू करेगी, राजी राजी बोल के ना यहाँ घर पर रहती रही। तो फिर ले मैं काम पर चला गया। सुबह ले मन्ने तो शाम ने बेरा लग गया कि भैया लेके चली गई बच्चे ने। भाई एक ऐसे कर रही है जी। हंसता खेलता परिवार जिसमें खुशियां ही खुशियां थी, छोटा हा परिवार, दो बच्चे, पति पत्नी, और भाई सारे अलग हैं। हाँ जी। और भाई सारे अलग, लेकिन अमरजीत, इसा के वाकया बण्या कि तन्ने अपने भाई पे शक करना पड़ गया? शक नहीं जी, बताऊं, यो तो शक नू है, शुरू में पहले चली गई थी, वो बाहर ही रहने लग रहा, यहाँ घर पे भी नहीं आया वो। अच्छा। ठीक है, तो ये है ना, कभी उधर चली जाओ, कभी उधर आ जाए, ऐसे हो रहा है जी मेरे साथ। अब की बार तो ये बच्चे ने लेकर चली गई। घर में कोई लड़ाई झगड़ा, तू उस गेल्यां मारपीट रखदा हो या तू कुछ ऐसा काम करदा हो जिस तै वा नाराज हो? नहीं जी, लड़ाई लड़ुई तो घर में कोई भी नहीं थी। लड़ाई तो नू है, जैसे मान ले यही बात थी कि भाई तू अपने बच्चे ने पाल ले ढंग सर, ठीक है, नहीं पालदी तो अपना मेरे बच्चे मेरे ते दे, अपना मेरे से हिसाब किताब कर अपना, ठीक है, मेरे भाई के साथ रहना चाहो तो तू उसके साथ ही रहो, मैं लेकिन अपने बच्चे नहीं देंदा। ठीक है, ये बात मैंने कह दी थी जी। कोर्ट तक भी मैं जा लिया, कोर्ट में भी जैसे बोले भाई, जब ये तेरी औरत उसके साथ जाओगी ना तो बच्चे तेरे को मिलेंगे। अच्छा। मेरे को भी तो जीने का अधिकार चाहिए जी थोड़ा बहुत। अब वो तो सारा मेरा घर लूट के चली गई है, हैं? उन बच्चा में मेरा दिल है जी। ये बात है। पूरा संसार लुट गया भाई। दूसरी बात करें तो यो आरोप किसके ऊपर लगावे है? कहवे किसने? छोटा भाई ने कहवे है, और खुद अपनी घरआली ने कहवे है। और भाई इस बात में छोटा भाई ने तो जमाए, मतलब जो कहा नहीं करा के हद पार कर दी। तो ईब तन्ने लगे है कि वा उसे के धोरे जा रही है? हाँ जी, उसके धोरे जा रही है और किंघे जाओ थी वा। और वो नस काट के दिखा दे है, वो वीडियो भेज दे है। अच्छा। ले उनके उसते यहाँ वो टिकदी नहीं, मेरे साथ झगड़ा करके, चाहे किसी बात पे करना पड़ो, हैं, चाहे दारू का नाम लेओ, चाहे कहीं का नाम लेओ, ले झगड़ा करके यहाँ से। दारू पीवे? दारू तो जी मैं एक आधी बार पी तो लेऊँ फिर, लेकिन रोला नहीं करदा मैं दारू दूरू पी के। ये बात है जी। के लगे अंकल जी आपने, मतलब यो दारू पी के ना उस गेल्यां घणा रोला रपटा तो नहीं रखदा, कदे वा जाए तो छोड़ के गई हो? इन्नो जी थोड़ी बहुत तू तो मैं मैं होए तो बस होंगे तो खड़केंगे जी। मान लो एक आधी बार ले ले जी, सारा दिन मजदूरी करे, काम करे। लेकिन जाण के भी तो तरीके हैं नी, जाके ना वो अपने घरां भाई, अपने भाइयां तै, अपने माता पिता तै, उन तै जाके ना बात करो ना। नहीं, उनकी कोई दाद नहीं। तो उन अपने उसके लिए बताओ, इसका छोटा भाई के लिए, आपका छोटा लड़का है वो, हाँ जी। उसके साथ में मतलब ये संबंध बनाए उसने। हाँ जी। तो कितना गलत आज का बहुत गलत है जी, समझा भतेरा जी, कोनी माने नहीं। वो भी समझा, ये लड़का भी समझा जी, कोनी माने। लड़के तो आप कह देंदे कि भाई तेरी शादी करवा देंगे और नहीं तो तू अपना घर बसा लिया, लेकिन इस बड्डा भाई का घर क्यों उजाड़ा है? तेरा कहा जी, के करे, म्हारे तो कोई पार बसाई नहीं जी, के करे जी हम जी। तो जब पिछली बार गई थी छोड़ के घर में थे? जी भी समझाए जी, बहू भी समझाए, मखा बेटा इन बच्चा ने पाल ले, ते छोटे छोटे बच्चे रखे रे, रे माटी करे। यो हंसता खेलता संसार उजड़ गया। स्कूल पढ़े जी दोनों बालक। देख ले भाई, अंकल जी जमा कति इमोशनल हो गए। मतलब इन ये कहवे तो कहवे, कहवे किसने? संतान पांच, पांच बेटे हैं इनके। यो बड़ा बेटा एकला इसकी शादी हो रही, अकेले की इसकी शादी हो रही थी घर में। हाँ जी, अकेले की हो रही थी। अरे मतलब देख लो भाई, हालात इतने बिगड़ गए हैं घर के कि इब रहण सहण की, अर बात भी कहवै तो कहवै, कहवै कुकर, किसने कहवै, कित कहवै जाके? उसके घर के सहारा देवे हैं। हाँ जी, वो ना सहारा देवे हैं जी। अच्छा। हाँ, उनके सहारे तो बात बिगड़ रही है जी सारी। जब मन तो करड़ी नरम करे तो फिर ऐसे काम थोड़ा हो जी। वो पूरा सहारा दे रहे हैं जी। ये बात है जी। तो भाई, इनमें बच्चा के भविष्य बनेगा? बच्चे स्कूल में जाया करते हैं? स्कूल में जाया करे थे जी, मास्टर का भी कई बारी फोन आ लिया जी। हाँ, उनका भविष्य क्या होगा? हाँ जी, उनने भी नू कहा, भाई थारी लड़ाई है तो आपस की है, कोई बात नहीं, बाकी इनका भी क्यों भविष्य खराब कर रहे हो बालका का? ये बात है जी। कई बारी फोन आ लिया जी उनका। अच्छा। मैं तो कई बारी कह लिया जी, मखा जुकर भी तू नमेड़ दियो नी, नू नमेड़ ले। मन्ने तो ये भी बात कह दी, भाई, तू मेरे साथ नहीं रहंदी ना, तो तू अपने घर क्यां ने बुला, मैं अपने घर क्यां ने, और अपना मेरे ते हिसाब किताब कर। बस अपना तू राजी, मैं राजी। ऐसे क्यों कर रही है मेरे साथ? भाई, कभी आ जाए, कभी चली जाए, एक महीना रहा, फिर भाग जाए। ऐसे ऐसे करे है जी, रोला हो जाए, दारू पी के न रोला करे है। ये ऐसी कोई बात नहीं है जी, सिर्फ बात ये है, ये प्यार मोहब्बत की बात ऐसी हो है जी। प्यार मोहब्बत की कुकर? वो इसको धमकी देवा कि मैं मर जाऊंगा, नू हो जाऊंगा, फलाना हो जाऊंगा, वो तो बेशक मर जाओ जी, मेरे कानी कोई संभाले नहीं, मैं मर जाऊं तो मर जाऊं। ठीक है, ये बात हो रही है। शादी को कितने साल हो गए रे? 13 साल हो गए जी मेरी शादी ने। 13 साल हो गए भाई शादी ने। यहाँ जी, ये कमरा है जी। यहाँ पे मेरे बापा ने वो निकाल दिया था। अच्छा। जब मान ले ये मेरी शादी हुई थी ना, हाँ। जब ये छोटे छोटे थे, सीणा का आगे थे ना, जैसे ये मेरा लड़का है ना छोटे वाला, ऐसे थे ये, जब मेरी शादी हुई थी। मतलब बालका की तरिया पाले थे? हाँ, बालका की तरिया पाले जी। 50 रुपए की दिहाड़ी करने लग गया था मैं। और भाई तेरा साथ दे रहे हैं? और भाई मेरे साथ दे रहे हैं जी। वो उन संपर्क साध्या उसते या तन्ने संपर्क साध्या, नु कह, नु को शर्मा ले, नु को, के तो नु को समाज कहेगा, के घर परिवार कहेगा, के रिश्तेदार कहेंगे तन्ने, नु को तन्ने थोड़ी मोटी भी शर्म नहीं आई? नहीं जी, कुछ नहीं, शर्म शर्म कुछ नहीं है उसका। कई बारी समझा लिया जी मैंने, कोर्ट में मिला था जी, भी समझाया, माँ बाप ने भी समझाया, लेकिन ये गुण आदमी है ना, जो गुण आदमी है, कदी भेद नहीं पाया करता। ये बात है जी। और मने याड़े शरण दे के ना अपना खुद नाश करया है। मने मेरे पापा ने वो घर से निकाल दिया था, बोल्या, भाई जा, यहाँ तो तेरा कुछ नहीं है, ठीक है। होना तो चाहिए था, उसने दर्जा तो देना चाहिए था बड़ी भाभी को माँ का, लेकिन उसने उसको बना दिया ब्याह का। बताओ भाई, कमाल की बात कर दी उसने। तो जी, ये बात है। तो कहने का मतलब, वो मरण जावे था। मैंने फिर भी भाई की आत्मा मारा, क्यों मरा तू भाई, मेरे धोरे रह ले अड़े। तो ये विवाद प्यार का कुकर शक होया तने भाई, वो मतलब प्यार वाला खेल जो को है नहीं भाई, प्यार का खेल है। एक जी, मैं बताऊं जी, देख, मैं तो दिहाड़ीदार आदमी हूँ जी। मैं तो अपना काम धंधे पर सारी हाण जाऊं जी। ठीक है भाई, अपना देख मकान भी बनाया मैंने अपना नूंगा पलाटा में, दिहाड़ी मेहनत करके, कल्ला में, ना किसी का सहारा मना कि भाई 10 रुपये हम दे रहे हैं। ठीक है, मैं अपना कल्ला कर रहा, खा रहा। मेरे साथ तो बस ये लुगाई हाथ ला रही है जी, और ये मेरा भाई। ठीक है, ऐसे हो रहा है जी सिस्टम। तो इब जाने के बाद उस भाई तै या उस तेरी लुगाई तै संपर्क होया हो, कि मैं बातचीत हुई हो थारी? ना, अभी कोई बात नहीं हुई जी। और उनका कोई भेद भाई कित है, कित नहीं है? भेद तो नू है जी, वो दिल्ली में रहा करे था। ठीक है, तो वहीं ये गई होगी, उसने पता है ठिकाने का। तो मेरे को तन्ने तलाश करी हो, तू गया उड़े? नहीं जी, मन्ने नहीं पता जी ठिकाने का। नहीं जी, मैंने तो तो ये अमरजीत ना अगर चिंता है तो सिर्फ अपने बच्चे की चिंता है। तो जो पिछली बार गई थी, जब तो बालकां ने कोनी लेगी थी, अक जब भी लेगी थी? नहीं, नहीं लेगी थी जी, जब शुरू में गई थी। अच्छा। जब तो लेगी थी बच्चा ने। तो इब जैसे कई बार आयो थी ना, तो बच्चे जावे कोनी थे, खुद ही नहीं जावे थे, या हम तो अपने पापा के पास रहेंगे। ठीक है, वह खुद जावे नहीं थे। तो अब की बार तो उनने मतलब मेरे गैर खिलाफ करके ऐसे ऐसे बोल गए, तेरे पापा तो रात ने रोला करता है, ये करता है, इसलिए बोल के ना उनने लेगी ठा के। बच्चे भी भड़का दिए। हाँ, बच्चे भी भड़का दिए जी। ये बात हो रही है जी। तो भाई, या शादी तो गुड्डा गुड़िया का खेल बना दिया। हाँ जी, हाँ। आए दिन यो ए काम हो रहा है, घर बसाण की बजाय घर उजाड़न के काम चल रहे हैं। तो अमरजीत भाई, इब तू के चाहे है कि भाई, मतलब, अगर मान ले कल नै वा आ भी जावे है, तो उसने तो याड़ै घर में पनाह दोबारा तो देगा कि नहीं देगा। वो तो हालांकि भाई अमरजीत ने उसका काफी सारे मौके दे भी लिए। मौके बहुत। नू सोच के ना कि भाई घर बसा ले, अपने बच्चा ने पाल ले और भाई भविष्य बना रहे, समाज में बदनामी ना होवे। उसका भी उसने डर खो दिया, इसका मतलब तो डर खो गया उसका। हाँ जी, उसका पता है इन दोनों का क्या बात हो रही है। ये नू सोचा है, मान ले ये साला मर जाए। बच्चे हैं, बच्चे भी मिल गए, लुगाई भी मिल गई। तो वही बात हो रही है जी मेरे साथ। ठीक है। शादी तो पहले भाई का तेरा उसका कुकर था व्यवहार? सिस्टम नहीं था जी, मतलब शादी तो पहले हम कोई नहीं था जी, ये बच्चे थे उस टाइम तो जी। मेरी शादी हुई थी। ठीक है जी। उस टाइम तो कुछ नहीं था जी। ये तो जैसे ही मान ले बच्चे बुच्चे हो गए, फिर ये गाभरू हो गए, तो ये तो फिर सिस्टम होए हैं जी। अच्छा। हाँ जी। तो आप भी अमरजीत के भाई हो? चाचा जी। तो भाई आपने भी उसको भाई को समझाने की कोशिश नहीं करी, नू कहो रै बसा बसाया घर, नू कहो इस तरह समाज में नू कहो के एक संदेश जाओगा, कल ने नू कहो ये बालक के सीखेंगे। आज अगर अपने घर में या कहानी हो रही है तो कल ने भाई अपने तो देख के ना दूसरे भी के सीखेंगे इसमें। तो आपने समझाया उनको कुछ? समझा जी, पर के करे जी, अपना खोटा हुआ तो उसने के कहूँ। इसमें तो मामला ये हो गया ना भाई, कवां तो कवां किसने? बहू ने कह दिया, चलो भाई और होंदा तो नू कहा जा सकता तेरे में कसूर है, इब वो घर का तो हो गया। तो मार सकते ना कह सकते, लेकिन हैं, नहीं, वो उसने कवां जी, वो बहू होगी। नू अपना भतीजा हो गया, किसने के तो मान लियो बहू याड़ा दो ढाई तीन दिन रह गई है। हाँ। और जाकर के कड़ा अपना कमा रहा, खा रहा। हाँ, ये मेन चिंता तो यह है ना, उन जो बालकां लेके जा रही है ना। कौन दोष है, मान ले। वो दिबा अपना बाहर कर रहा, खा रहा, हमने के कड़ा कर रहा, कड़ा खा रहा। हाँ। ये तो वह यार आ रही थी, आ रही थी। दो ढाई तीन दिन रह के गई। हाँ। ये वो जाकर थोड़ा दोष है इसमें। ये तो अपनी मर्जी जा रही है, अपनी मर्जी जा रही है, वो जाकर लेकिन अमरजीत का नू कहना है कि उसने नस काट के हाथ की और फोटो भेजे हैं और उसको मजबूर करे है बुलाने खातर। जी, हमने ये अमरजीत इस मामले में खुलासा कर थोड़ा। यही है जी, यही बात है जी। उसने फोटो भेजे हैं? उसने जी वीडियो आई थी फोन पे। अच्छा। और वो वीडियो मैं आपने दिखा भी दूंगा इसमें फोन में, ठीक है? तो ठीक है, तो ये नस नुस काटने की बात आ रही है, तो जहीं तक जी वो काम हो रही है मेरे गेला। ठीक है, ये वो ऐसे हो रही है, नू न मरूं, नू न जाऊं, किंघा जाऊं। ठीक है, यह बात है जी। इब इसने एक चिंता और है, ये नू को है कि भाई वह चली जाओ बेशक, लेकिन मन्ने मेन चिंता होगी मेरे बच्चों की। एक गुड़िया, एक छोरा है, हंसता खेलता परिवार है यो तो, जमा ए नू नहीं कहा करे। भगवान भाई उनती दिया करे जो घणे कर्म करया करे, उनती सा परिवार मिला करे। लेकिन अपना आप आज के दिन इतना खुशहाल परिवार, कमानिया बालक है, है कि नहीं? बालक ने कोई नहीं छोड़ रखे जी, सारे कहीं ठाट ले रखे, तो या तो हमें कहनी पड़ेगी। भतीजा सगा हमारा, बिल्कुल। हम तो सब छोटे भाई हम। बिल्कुल। इसको मैं नू अगर भाई अमरजीत के पिताजी की बात करूं तो इनका दिल पर तो इस टाइम बस नू सोच लो, यो करे तो करेंगे, छोटा बेटा का नहीं लागे, अक बड्डा का नहीं लागे, यो बचावे तो बचावे, कौन सा संसार बचावे? एक के तो संसार है, यो तो कुकरे भी नहीं, मतलब, बोल सकता इनमें। दोनों भाई हम ड्राइवर करे ट्रैक्टर की, उन्होंने यू भी मेरे के लिया, मैं भी आया। और नहीं तो मेरे भाभी ने बता, बोला, बहू जा ली। और नहीं इतना रोया मेरे से, बोले, बारू मैं की करूं? ये भी इसकी तो बेचारी पसंद ही कोनी, किस तरह कह सका कि माड़ा साड़ा बहू गलती कर दे तो जीवे आवा बीच में। जब, बिल्कुल। फिर यो किसका लठ मारे? ये घर के ने बुला लो, घर के फिर जो सत्तू बाजा है। देखो, अगर यो लड़का का नहीं मारण चाले, जब समाज नू कहोगा, देख, जवान बालक का मार ले, लेकिन गलती है, उस छोरे की गलती है इसमें। अगर वो जिस हिसाब से अमरजीत नू को है ना। यो पाँ कटे ला। देखियो, देखियो पाँ। ओहो। भाई ने नहीं, रात दिन एक कर दी इसके बाबत। अच्छा। पूछ ले खुद इसने। हाँ, इसने तो औलाद पाली है, लेकिन इनने क्या बेरा था, औलाद इसे दिन दिखा देगी, हैं? अरे ये चोट लागणे में जी घणा काम खराब होया मेरा, क्यों मैं खाट में तो उठ नहीं सकूं, तो 6 महीने सारे खाट में पड़े रहे। अच्छा। ये काम घणे बिगड़े हैं जी मेरे। उस टाइम पे ज्यादा हाँ जी, हाँ जी। मन्ने अपने घर का ना इसा सिस्टम करया जी, जो मेरे वो तो चोट लगते घरां चली गई। सारे सिपाही ने तो किया है। फिलहाल पिता मजबूर है और भाई बेटे से परिवार दूर है। के कहवां इब, के तो इन मामले ने देख के समाज ती संदेश देवां, लेकिन ये चीज दिखानी भी जरूरी हो जाए है, ताकि समाज आगे इन चीजां ने देख के कुछ न कुछ सीखे भाई। हैं? इस पिता के कानी लखा के हम नू कह सकां कि भाई इस पिता के ऊपर के बीत रही होगी, जिसका पांच बालक, एक ब्याह रख्या था, यो वंशबेल है, वंशबेल है यार। ब्याह रखी है, हैं? एक तो छोटी छोरी, एक छोटी। हाँ, वो छोरी तो ले पराया धन है, छोरी तो अपने घर बसो रसो घसो, लेकिन इसका तो परिवार था, इसकी तो अपनी फैमिली बचानी जरूरी थी। तो फिलहाल ये तस्वीर है भाई, ये दुखद तस्वीर है इस टाइम जोशी गांव पानीपत के पास में है। और फिलहाल यो परिवार इब संकट में पड़ रहा है। इब ये मेहनत करें, मजदूरी करें, अक समाज के ताने सहवें, किस किस के तो ताने सहने पड़ेंगे और किसको जाके ये कहें। कल नै अगर वे आ भी जा हैं तो के मुंह लेके आड़ै आवेंगे इस घर में? सोचण की बात है, के मुंह लेके आवेंगे वो इस घर में? नहीं जी, हम तो देखे यही बात कहूँ है भाई, अपना राजी में कर ले, जो कुछ कर दियो, मेरे बच्चे मेरे तै दे दे बस। अच्छा, या अपील है भाई। हाँ जी। अगर घूम फिर के या वीडियो अमरजीत की वाइफ और उसका भाई अगर देखदे हो तो भाई म्हारा नंबर भी है 7082254054, म्हारे तै भी संपर्क करके बता सके हैं भाई, आखिरकार उनने इतना बड़ा कदम ठाया क्यों? अगर कोई गलती है इसकी अमरजीत की, तो इसका पिता था, चाचा था, भरा पूरा परिवार था, भाई थे, उन तै बतांदी अक भाई यो मेरे गेल्यां नू नू कर रहा है। तो इतना बड़ा कदम ठाण तै पहले दो घड़ी बात उसने बतानी चाहिए थी सबको। अगर कुछ सुझाव लिकड़ के आंदा। हमने यूं करड़ा करया, उसने कुछ नहीं किया, हमने तो कहा था ना, खर्चे पानी की चिंता हो तो मैं तू अपने घर पे ले। इसने हमने यूं करड़ा भी करया, छेत्या भी, हमने समझाया भी, माँ भाई बच्चे हैं, कोई बात नहीं, गलती कर दी, आगे नहीं करेगी, तू तो तेरी बस जाओ। फिर इसने अपना परिवार बुलाया करना, रात ने आए हैं, हम तो थे नहीं, तो रात ने एकला था यू। अच्छा। दोनों भाई उसके आगे, आंदे साथ उधर दाब लिया, घेर लिया, दे लठ, दे लठ, हमने छुटवा जी, दूरा कोड़े मुंह के बड़ो कर मना। किसने करे? छट्टे ने? हाँ, अजमा। अच्छा। छुटवा, नहीं, इसके। अच्छा, उसके ससुराल पक्ष ने। अच्छा, वो भी मारपीट करके जा रहे हैं। हाँ जी, हाँ जी। वह भी मेरे गेला जुकर मार पिटाई करके चले गए थे जी। मैं उसके छोटे गए, उन्हें छोटे ने समझाऊं था मैं, मखा भाई ना घर का वो करे सिस्टम तू, मखा ना खराब करे घर ने मखा, हाँ। या मैं तने मेरी बेइज्जती करवा दी गाम में मखा। तो मैं उसने समझा रहा था, कह रहे थे मेरे छोटे भाई थे मेरे गेला, वह भी समझा रहे थे, भाई चाहे तो मान जा तू। हाँ। ये बात हो रही थी, तो उनने फिर आके ना अब उनके घर क्यां ने मार पिटाई करी जी मेरे साथ। अमरजीत, आप तो अलग रहो है ना? हाँ जी। आपकी पत्नी भी अलग रहो है, मतलब तम कट्ठे रहा करदे बस, और परिवार में? कल्ले रहा करदे। नू भी कोनी भाई, नू कह दे ले बस सासू तंग कर दियो, ना जी। सुसरा तंग करदा हो, या भाई किमे काम की दाब हो, उसके बावजूद भी मतलब इतना बड़ा कदम ठाणा, ये तो भाई चाले की बात होगी कती। ये सामान देख लो जी, घर में कहीं चीज की दिक्कत रख दो, कोई चीज की दिक्कत नहीं जी। ओड़ा प्लाटा मकान बना रखे जी, याड़ा मैं किराए पे हूँ। ठीक है, घर में कहीं चीज ते भी उन्हें दिक्कत नहीं आने दी मने। अक भाई कहीं चीज ते तरसाए हो मने, नाज मेरे घर में, सारा सौदा मेरे घर में, और फुल सामान लिया के जाऊं, जो मांगे वो लिया के देऊं। और हरी बीमारी है, सारे दवाई लियाऊं, सारा सौदा कराऊं। फिलहाल यो पड़ोस है कि घर में तो हो जी आप? घर में तो हो। तो आपने देखा कदे अमरजीत बहू गैल लड़दा हो, किमे इसा काम करदा हो? ना जी, हमने कोनी देखा लड़दा। कोनी देखा ना? ना। मतलब इसका कम कसूर है इतना। देखिए भाई, आराम तै रे, देख, आराम तै भाई, आराम तै। तो भाई, हम तो एक बार फिर तै नू कहवां, हाँ, अगर घूम फिर के वो ये वीडियो देखे हैं, तो भाई म्हारे तै संपर्क कर सके हैं और भाई अपनी बात रख सके हैं। और उनने नू लागे है, अमरजीत आज भी नू कह है कि वो भाईचारा में बैठ के मेरे गेल्या समझौता कर जो, जो वा नू कहंदी हो नी, मैं तो इसके गेल्या रहूंगी, छोटा गेल्या, तो यो छोड़ने ने तैयार है, लेकिन बालक दे जो। अमरजीत, यही बात कहो है ना तू? हाँ, सुथरी ढाल बस जो। मेरी तो यही बात है जी, जब वो मेरे साथ नहीं रहना चाहती ना, तो मेरे उसका ब्याह करा लो। हाँ, चाहे बेशक करा लो जी, मने कोई दिक्कत नहीं, मेरे बच्चे मने चाहिए बस। उनका ये बहम है कि वो कुछ नहीं कर सकता। ठीक है जी, मैं यह बात कहूँ हूँ, मेरे बच्चे मने मिलने चाहिए बस। भाई, बिल्कुल इमोशनल हो गया है अमरजीत। और या बात कहनी बहुत बड़ी बात हो जावे है कि अपनी छाती पे मूंग दलाने वाली बात हो गया। तो मतलब छोटा भाई तै नू कह दिया, भाई, जे तने नी शर्म आंदी तो अपनी भाभी गेल्या ब्याह करा ले, लेकिन राजी सलाह तै। हैं? राजी सलाह तै। क्यों जी? भाई, बच्चे मिल जाए तो अपने रह ले भाई, पिंड छोड़ और तो यो के कहो अभी? हाँ, ये मारा पीटा जी, ना मारे किसने रे? के कहो? किसने मारे? हाँ। उस बालक ने, उसने मारेगा के जिसने पाल्या, उसकी कुकर मार देगा भी हो। छोटा बतावे है अमरजीत अक भाई, मन्ने नहीं खुद पाल्या हो। जमा छोटा। छोटे छोटे पाले रह गए जी मन्ने। 50 रुपये की दिहाड़ी कर कर के न बाबू नु रे पूछ ले बेशक तै। बड़ा स्याणा तो मैं ही था, मेरे बाप पड़ जा करे थे बीमार। सारे जाड्डा जाड्डा में सारी रात कड़ी गोसे गेरने, कड़ी कुछ करना, फार्मा पे भी रहा जी, मेरे पाँव तक भी गल गए थे। इतनी मेहनत मजदूरी मैंने कर रखी, आज भी करने लग रहा जी। इतनी कोई कर देगा नहीं, मैं झुकूंगा। तंग तो नहीं भाई, तंग, हाँ, तंग भी नहीं। घर में कोई सामान नहीं भाई, कुछ नहीं, अगला करदा नहीं, 24 घंटे धंधा करे, रात ने बारी आवे यू। हैं, हम नू करे परिवार हो रहा है, तू रह ले किराए पे ले, परिवार के साथ में रह लो। बिल्कुल। नू बना लेकिन अपनी जगह गोटी जगह देख लो, बड़ी जगह बड़ी जी उड़ा। प्लाटा में। चलो भाई, इन दुखद तस्वीरां पे। बनाया जी, मकान बनाया, उसमें प्लस्तर रह रहे, या लुगाई मेरे गेला हाथ ले रही, 10 रुपये मैं नूंगे तिंगे लगाऊं, कमाण ले। मकान भी बना रखा है? हाँ, नया मकान भी बना रहेगा जी, उसमें प्लस्तर रह रहा और वो रह रहा जी फर्श, ना मैं वो भी कर लेंदा जो या सही टिक जा तो मेरे धोरे जी, जो मैं टिकण का मतलब है नहीं जी। हाँ, जे सही तरीके तरह जमीन बांट के दे दी दिस्ता। अच्छा। ये भाई ना। ये तो अपने फर्ज निभाए बैठे हैं। पूरा निभा रखे ना जी। और बना रखे मकान, प्लस्तर है वो। चलो भाई, इन दुखद तस्वीरां पे तो हमने छोड़ के जाण लाग रहे हैं। इस वीडियो ने इसलिए शेयर कर दो ताकि कानून इन घटनाओं पर सख्त हो जाए। ये घटना है ना, ये समाज ने बिगाड़न वाली घटना है। जिस तरह इब अमरजीत का खुशहाल परिवार बिगड़ गया, लेकिन कोई कानून नहीं है, कोई दायरा नहीं है, कोई रोक नहीं है। इसलिए इस वीडियो ने शेयर कर दो ताकि इसी घटना ने देख के कानून सख्त हो जावे। कर दो भाई शेयर। मैं थारा भाई विकी।